आई है कहनी के जाई कहां दूर ले जाबे एनी बैठ जाई कहीं के बजे तनी और आगवा दो कदम चली जाए तब चले के। हां हमारा नहीं के बैठे के पूछे जी देखे हमरा संगे आइनी खाली हम जानते न के बेरा टाइम से ना उठ के जात रह माई एकदम का कहीं कच्चे चबा के खा जाई हम। ए भौजी तो तू सही कहता रो तो का करे मान के चलो कि हम ए जगह त लइकी बानी नु हां तो का हो गइल बा बेटी टाटी हइए हनी कहीं बैठ जाई हम देखते बनी एजा कोई आई तो बता देम। तो तू ए जे रहबू हम एजे बानी रो जाई और जल्दी आई ठीक ना जल्दी आई। कैसन तू न सेनुर चाट गइल बनी मोय जी देखो तारो भौजी है गरमिया से मैं चूचू के ठीक हो जाता। अच्छी ना तो पाउडर लगाल करी वो ठीक रहला भले अब लगाई भाई कुल तो वो तो चामल खा छोड़िए देला देखि बुझाता कि सेनुर देखि कहल जानो कि सेनुर के बढ़ल निमन ना ह। हां आई सब कब से ऐसे चुगत रहे तो पोछनी तो खत्म हो गए। अब जैसन तू लगैले बाड़ू वैसने काल से सोचतानी हमू लगाए पाउडर वाला है तो हम सिनोरा में के लगाई ना अपना। हां तब भैया के ये पसंद है जानते बनी का करू भैया खूब माने लन भैया तो मनबे कलन ए बुची जमाना जो के हिसाब से ठीक ठाक बन के हथेली पर रखले रहन तोहरे ठीक बा भौजी। अरे रोके तो नंदोई मनबे करना है कोने थी बजी का चाहतर भौजी के ना मानस नाही काहे ना बेटे राटी हई अपना घर द्वारे नि खुशहाल रहता ऐसे बड़ बात का हो सकेला जाई जाई बैठ के आई जाई दोनों देने के बना रहेला भौजी। हां हां ना तब का सही बात बा देखी बच्चे जी नया 9 दिन के होला ससुरा 100 दिन के ठीक ना तो 9 दिन पर भरोसा ना कइल जाला 100 दिन के ध्यान दीही देख खटपट केकरा में ना होला। ये भौजी ऐसे काहे बोलत रहो माइल बन तो तारा भारी का बा। अरे ना ये छिनार हमरो के समझावत तनी हमरो के ई कहल चाहतन कि जहां 2-3 गो बर्तन रही ओ जा आवाज करबे करी। अच्छा ये बताई जहां कर बर्तन में ना रही ओकर आवाजे कहां निकल। ए भौजी मानतानी ठीक बा तो तब मतलब नैहर बनावला काहे खातिर तने घूमे फिरे खातिर बनावल हनु ना ठीक बा जब मन कर तब आई जाई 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 जल्दी जा कहीं चल ए जे रही। हां हां ए जे बन जाई छिनार खिलाड़ी मन गला मारी मोटकी की काकर मती फाट जब बीचे में से आई भी ये माने लन त हमरे ही माने लन तार मुहे बाकी मनिया सा उसको मन करा के धकरंडो के झोटे ना वादी सब खाली नन दोइले प्यार बता के जब सहत न त एक तिल नाटी के रीति धक जोड़ा ठिठरेती पतली गले निकल तू भई चोदन लगावे द फोन पहले मौका के फायदा उठावे द। हेलो हां हेलो हेलो अरे तेज बोली जी नइखे सुनात। हेलो हेलो सुनाता कार बकर जा आवाजिया तारा कट कट के आवता। क्या समाचार ठीक बा अपने बतावा। ठीक बा कहां बानी। अरे आज बन तनी एनिया काम करतनी ए मोगरा सर रखते बाग के ना सीवान जोरे आइनी हां अतले रो कहते कि हेने बानी। अरे का करिया तनी भौसियन के लिए ना ले जाए खातिर। अरे आना छोड़ी सुनी हां कोने ना चेंबर वजन बना पोलवा के हैं। हां हां ओकर पीछे जल्दी सुके आई अब देखे मां जो रोक बिना देखला मैं 1 मिनट ना रह सकीना खाली देखई के बा करू कुछ होई। अरे बाबू पहले आई तो सही आज रुका होई चमरवा के ये चेंबर देरी खड़ा बनी पोलवा के नीचे बा। ठीक बा हम आवते बा 5 मिनट रुक जा। ओके जान लव यू जल्दी से सेम टू यू। चला हवे दो मोटकी के नु कोई के नहीं ले खूब ही के भर कणवावे के बा इतना न कि ये एकदम टेको के धार हो जा बस आवे द खाली बड़ा चल तले लोकल ने कहां बिया हां कोन चमरवा तर बानी आ जाई हो सर दूधू गामछा लेके नहीं है कि उसको बिछाए तो उसे पोछब हां अबे लोकल ना इहे कहीं पर खिस भर लाइए कि बोला के फंसा देली सामने के का बढ़िया हम घास काटत रहनी है कजी ये मोग दसरा लाज है ना खेजी के ससुरारी में आके घास भूसा काटतई त का करी ना काटी तो कैसे होई ससुरारी कोई दिन खिया के खूब बैठा खिया सन ये कौन बात बोल बोला के हमरा के ये कब से ताकत नहीं है कहां चल गेलू है गोल ना रही ना कोनी पोलो के नीचे रही तो हम देखत हम जने के ओ जे आई कहले बानी तो तल देखत तो रही जाके जे रुकल बानी हम कोने हमरे के चले दो। अच्छा कहनी हमें मुटके के तनी काहे नहीं भर पेट धोवत मन ओकर ढेने के पड़ गई तो हमें खाली के मारे सुबह लगा हम एक बड़ा हमरा के साला पाछो मुरिया उखड़ गेली है। हां तो जो अब ना तब नयर ई कौन बेटी तो टिक रहना जी के दिन रात नयर गिर रहा खाली एगो रौरा से प्यार बा ऐसे झेल देवे नी हम न तो हम रास्ता तुरंत दिखा देती समझ जाई तोहरे से प्यार कोइले में तबे साला हम आई जानी जान तो हम ए जाई थी
लात ना लगती लात। हनु हाँ चल जाबी कुछ कहीं बाकी रहले बड़ा प्यार बा हमारा जी। परल हमारा एगो प्यार। देखी रौरे के पाके घर में हम टिकनी जब हम देखौटी भइल नु आ रो के देखनी कि हम नंदोई जे हां चल एके नजर में प्यार हो गई समझ जाई। उतना आदमी के बीच में रौरे पसंद आई नहीं। हाँ अरे भैया के तो मजबूरी में देखे लायक ना मुंह मारे लायक हमारा कैसे पसंद कर लेने। अरे का कहत रु खाली भाव हवे मन करे कि छोटा देखे धाई धाई लड़ा के मार लेकिन का करी सपने पूरा ना होला। आज वो प्यार कइले वो प्यार कइले कि जीवन में वो प्यार के उस कइले ही ना कोई ही ना हुई सही बात बा। देखी हम कहनी नु बहुत मुश्किल से टाइम निकाल के होनी मुकेली होगे कल बिया हां होगे संग संग वो आगल से कहते भौजी रुको हम ओकरा के त काहे ले लेलु यही पर खिस पड़ला यही पर जरी चला हमार। अब का करम पीछे पीछे लाग गइल से तो मजबूरी में लेके आए के पड़ल। चल बिछाओ त नहीं यही पर चली अपना मैं तनी समझल जाला कोनो बात कि हमरा कहां का करे के बा कुल हम जानता नहीं पूरी खाने वाली बड़ू तू। हैं बिछाई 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 अरे बिछाई होनी वाले अरे पकड़ी ढेर बिछाई वो घर में गौरी बिया ना क्या एगो और बिया हां वो हमरा मुआ दे मने आई रे माई जा हमारा पर हमारा संगे गेथी आ ओकर संगे बीमारी बीमारी न हो जाई जी। अरे ना होगो मछिया बिछाओ तो मन के दिक्कत ना हो जाई। कैसे दिक्कत हो जाई ओई बिछावा ना होई एक एक बिछाई एक बिछावा आई सुती सुती है बेरो सुती हम सुती पहले हां बेरो सुती सुती जल्दी से के भाई भैया ए मोटे सूत अरे बाप रे सुत जा सुत जा एकरो के लेके सुता ल एही में। का हो भोसड़ो का कहतरो भोसड़ो हां तारा एकदम लाजा लेके का जाई ना हवे ते दुश्मन हवे दुश्मन हां के अपन ननद के घर उजाड़ा तारे सब एजा से हम देखत रहनी समझ गेले। अच्छा हम उजारन हई बसावन हई खिलाड़ी माने ता चिठा किठा बे भतरा के सामने खोल दई फिर आजीबू आ तो खोल देना रे भातरा हमरा न होई तो खाली खाई पी या छोड़ी समझ गेलो। खाई पी चल खोइबो पियबो करी नु तू सोच के तोरा में का बा कितना खे खाइल चाहत का है हम मर्दा के मोती मार देले बड़े आ तू हन्नती वही खतिया तेरा ससुरारी दौग दौग के का करे ससुरारी इला का सब भूसा लिया रे तो हई लिया रे तो हौ लिया ना मोती मार देले बिया ई मोती मोरा नहीं है बच के रहिए एकरा से तो बच कर आइए तू ई जान करो सुना ना पहले सुना मोहल्ला में जितना अगल बगल के देवर बार सबन की मोती मार ले एगो ने कैसे बचल हनु ए मोती मारनी है सबके घर उजाड़ तना नीमत सारी फबा तू तार मार लेके जा लेके जा जल्दी मोती मार देनु के करे में आदमी झुराई रहे लगी कितना निमन बिया हम तो निमन बतले ओई साइकोलॉजी काम ना करना चूसत रहे चूस के छोड़ दी लात मार के ये करे लेखा ये कहे लेखा कि भले न मरद लड़का देखनी कि 1 घंटा में प्यार हो जाते हां नहीं निमन कही जी मानतन जे निमन है त निमन कही जे बाउर कही बात तो सही बड़काई नीमन बारे अरे चुप रह भोसड़ी का पचर पचर कइले बड़े कहत नहीं कि चुप रह हो गइल जा दे अब अपना रहबे कर संगे ए देखबा एक वीडियो प्रूफ दले बनी गड़िया फाड़ दे तोहार केस करो कहती है फसावे के ई भौजाई ये कि दुश्मन ही है घर काहे ना रही रे काहे ना रही ते हम पोल खोल सकेले छट्टा कट्टा में कोई सकेले तो हम तो छोड़ दे हम छोड़ दे के ते बता लेके राज कर हमार प्यार हो काट के ठई दस ना ती उतार के ना काटम ना फेकम धीरे धीरे प्रसादी निहर बाटम चल हां ले जे एकरा के ले जो सत्तू भर के पियाव जो मुन गरम हो गइल बा काहे नती वाहे जे ले कइलो हम ले कइनी हां हम तो होने बैठा के गई रहनी खाड़ा करा के अरे अब भेजने लब सेम काटे के बुर से में काटत रहनी हां काटत तो हेजा का करत रह बिछा के पूजा करत रह अगरबत्ती लेके जो बोलती ना जो आज के बाद एकरा फेरा में मत पड़ियो समझ लियो जिंदगी खा जाई समझ लियो ले के चल तू घरे चल ए हम हाथ को दल में भगर हम चल जाई तू जा तो चलो घरे चलो अरे हम जाते हैं आज के बाद हमें मरद ए रुको ता संग चलते हैं मुटकी बतावा हो आजकल नैहरों में रहल काफे बाटे अपन मरद के फंसा ले तरी से